हमने के वो गीत गाया जाता नहीं सर, अच्छा लगे तो आप लोग कमेंट में बताने का, आप लोग के सभी लोग के गोर धागे गोर लागता नहीं सर, कमेंट बॉक्स में आप लोग बताना कैसा गीत लग रहा है हम लोग। चर्चा परचा में छपवाएंग हो डर केकरा से बाहर। चर्चा परचा में छपवाएंग हो डर केकरा से बाहर। एक में डर बाटे शिव हमरा गुरु से। एक में डर बाटे अपना शिव गुरु जी से। परसो तेले बड़े ज्ञानवा हो डर केकरा से बा। उता देले बनी ज्ञानवा हो डर केकरा से बा। चर्चा में डर बाटे मोहिया परमानी से। कथा में डर बा से मैया पार्वती जी से। उतर देले बड़ी होली लवा हो डर केकरा से। उतर देले बड़ी होली लवा हो डर केकरा से बा। चर्चा परचा में छपवाइब हो डर केकरा से बा। चर्चा परचा में छपवाइब हो डर केकरा से बा। एक में डर बाटे मैया हरिंदर से। एक में डर बाटे भैया हरिंदर जी से। उतर देले बने ज्ञानवा हो डर केकरा से बा। उतर देले बने ज्ञानवा हो डर केकरा से बा। चर्चा परचा में छपवाइब हो डर केकरा से बा। चर्चा परचा में छपवाइब हो डर केकरा से बा। एक में डर बारे अपना साथिया जी से। एक में डर बाटे अपना पोतिया जी से। तो जुड़ले बारे सर जवा हो डर केकरा से बा। तो जुड़ले बारे सनवा हो डर केकरा से बा। चर्चा परचा में छपवाइब हो डर केकरा से बा। चर्चा परचा में छपवाइब हो डर केकरा से।